लोगन मन बहुत ही मात्रा में आए हुए हैं, देख सकत हो, चाय पिए ला, अउ बड़ा दूर दराज से आथे। इसे कैसे है, का नाम है? चुप तो टूरा। डोली चाय वाला भी सुने हो, देखे आप मन डोली चाय वाला? हाँ, देखे हो। आदमी ला जब बिजनेस स्टार्ट करथे तो 2 रुपया, 4 रुपया के बहुत ज्यादा वैल्यू समझ आथे, तो कैसे टाइप के, कहाँ से? नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मोर नाम है मणि शंकर और मैं यहाँ पहुंच गया हूँ उत्तरधुरा राजधानी रायपुर के बस स्टेशन चौक में। जी संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, डोली चाय वाला के सफलता के बाद यहाँ पर जो है राजधानी रायपुर के बस स्टेशन चौक इन्फ्लुएंसर चाय वाली बहुत ज्यादा वायरल होथे। चलत हे। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ में एक बार फिर से धूम मचाथे। तो संगवारी हो, आज हमन आ चुके हैं यहाँ पर जो है चाय पीबो संगवारी हो यहाँ के, अउ कैसे लगिस हे आप मन ला बताबो। जैसे तो संगवारी हो, इकर जो है कैसे इमन चाय स्टॉल लगाथे, कब से लगाथे, और साथ ही साथ ये एक बहुत बड़े इन्फ्लुएंसर भी है। 1 लाख से भी ऊपर फॉलोअर है इंस्टाग्राम में। जी हाँ संगवारी हो, देख सकत हो काफी ज्यादा यहाँ पर जो लोगन मन बहुत ही मात्रा में आए हुए हैं, देख सकत हो चाय पिए ला। तो संगवारी हो, बिना देर किए हम चल ममता चाय वाली से मुलाकात करथन, बात करबो, गोठ बात करबो। जी हाँ संगवारी हो, देख सकत हो आप मन, ये जो है ये उखर मन के ऑटो है। तो देख सकत हो मोर पीछे में जो है दीदी हर चाय वगैरह बना चुके हवय और ये ग्राहक मन ला देवत हवय। तो संगवारी हो, पास आके आप मन ला दिखात हन हमन कैसे किस प्रकार से जो है देख सकत हो इखर जो है ऑटो में इमन लगाए हवय बस स्टेशन चौक में। और तो हम बस दीदी से फाइनली बात करथन। जय जोहार दीदी। जय जोहार भैया। कैसे हो आप मन? बढ़िया, एकदम बढ़िया सब। बढ़िया। आप मन के जो है ठेला चाय हवय, जो चाय आप मन स्टॉल लगाता है, काफी ज्यादा छत्तीसगढ़ में एकदम उत्ताधुर्रा वायरल होथे। अब पब्लिक ह पसंद करत हेवे, आत हे, देखत हे, वीडियो बनात हे। अब मोला बहुत पहली से मतलब जानथे, अउ त ओकरे सेती मतलब कि वायरल होवत हे, सब वीडियो बनात हे तो सोशल मीडिया के जरिए। और साथ ही साथ आप मन के जो है इंस्टाग्राम में 1 से 1.5 लाख फॉलोअर भी है आप मन के। हाँ, हम इंस्टा में 1,17,000 है, और का बोलथे, टिकटॉक में तो मिलियन में रहिस हवे, तेकर सेती पब्लिक मन मतलब जानथे, वो अतना सपोर्ट करथे, तो ओकर बर मैं पब्लिक मन ला बहुत बहुत धन्यवाद बोलना चाहूँ। अच्छा, हमन ये जानना चाहबो कि आप मन कब से जो है चाय वाले मतलब स्टॉल लगात हो आप मन? चाय के स्टॉल तो हमर मन के जब बस स्टैंड आए रहिसे, 4 से 5 साल हो गए, तब से है। लेकिन ओकर से पहली हमर मन के चश्मा बेल्ट के दुकान रहिसे, जब बस स्टैंड नहीं आए रहिसे, तो यही जगह में मतलब रहिसे, चश्मा बेल्ट के दुकान रहिसे। ओकर बाद हमन चाय के यहीं पे डाले रहे, चाय के। अच्छा, 4-5 साल हो गए? नहीं, मतलब कि यहाँ जगह में हमन ला धंधा पानी करत 10 साल से, 10 साल करीब हो गए। हाँ, हाँ। और चाय के ठेला तो अभी बस स्टैंड आए के बाद मतलब 4-5 साल होथे आए लगा। अच्छा, तो कैसे टाइप के शुरुआत करे आप मन, शुरुआती दौर ला बताओ थोड़ा। शुरुआत तो यहाँ पे है चश्मा बेल्ट के से ही करे रहिसे हस्बैंड हा, जब मोर शादी नहीं होए रहिसे तब। हाँ, हाँ। और ओकर बाद जब बस स्टैंड आइस ना, तो पूरा फैमिली मतलब कि बैठत रहिसे, फिर बीच में यहाँ पे चौड़ीकरण वगैरह होत रहिस ना, तो अभी मतलब करीब साल भर से बंद रहिस दुकान, ओकर बाद फिर चालू करे हैं अपन नाम से, मतलब ममता चाय वाली के नाम से। हाँ, हाँ। तो फिर मोर दुकान मतलब वायरल हो गई। अच्छा, और डोली चाय वाला भी सुने हो, देखे आप मन डोली चाय वाला? हाँ, देखे हो, वो भी मतलब बहुत वायरल हरे डोली चाय वाला। अच्छा, हमला लगत कहीं ना कहीं आप मन टक्कर देत हो, ऐसे लगत है। अब वो आप मन के सोच है, पब्लिक मन के सोच है, अब टक्कर वाली तो बात नहीं है, मोला तो पहले से जानथे ही। हाँ। पब्लिक तो मिले बर तो आथे। अच्छा, आप मन वीडियो भी बनाते हो, कब से बनाते हो वीडियो? वीडियो तो हमन टिकटॉक रहिसे तब से बनात हन। हाँ जी। यही करीब लॉकडाउन से पहले। अच्छा, लॉकडाउन के पहले से? पहले से, हाँ। अच्छा, तो आप मन ओमा कैसा टाइप की वीडियो डालते हैं, यही दुकान वाले की और कैसा टाइप की? हाँ, अभी तो जब से दुकान डाले तब से दुकान वाला ही वीडियो डाले, लेकिन हमन पहली हमन कपल्स वाला वीडियो, जो नॉर्मल कपल्स वाला जो डालथे ना गाना में, वही वीडियो डालत हन। अभी भी डालथन, जी, जी। टाइम मिलथे ता, लेकिन अभी टाइम नहीं मिल पात ना वीडियो के लिए, तो सिर्फ दुकान के ही अच्छा, दुकान में ज्यादा व्यस्त हो गया। हाँ। कतका दिक्कत गिस, कतका मतलब मुश्किल में चालू करे आप मन, ये बताओ एला। हाँ, दिक्कत परेशानी तो बहुत मतलब होइसे, वो अभी भी होथे। हाँ। लेकिन ओला सामना करके चलबे तभे आगे बढ़बे, नहीं तो अगर पीछे हट जाबे तो फिर तो हो गए। तब वो आदमी ला जब बिजनेस स्टार्ट करथे तो 2 रुपया, 4 रुपया के बहुत ज्यादा वैल्यू समझ आथे, तो कैसे टाइप के, कहाँ से मन मैनेज करत रहे, ओला बताओ। वो तो हो, मतलब कि संघर्ष करबे, हाँ, तब तो हो ही जाथे, तो वही अब चीज में अभी लगे हन। जी, आप मन के मिस्टर का करथे? वो ई रिक्शा चलाथे, दो गाड़ी है, एक में मैं चाय के डाले हूँ, एक वो गाड़ी चलाथे। अच्छा, तो अब का कुछ बोलना चाहत हा आप मन के जितना भी चाहने वाला है? मैं सब जन से ये बोलना चाहूँ कि कोई भी काम हो, बड़े या छोटे नहीं होए, कुछ भी चीज में मतलब शर्म नहीं करना चाहिए। जी, आप मन के मुख्य रूप से परिचय बता देगा। मोर नाम ममता देवांगन हरे। हाँ। और मैं हा यही मठपारा, भाटागांव मठपारा, आदर्श नगर मठपारा के हरव। अच्छा, आप मन के चाय स्टॉल हे, कौन जगह पे? मोर चाय स्टॉल हे भाटागांव बस स्टैंड, गेट नंबर 1 में, मतलब कोई भी आही त मोर चाय स्टॉल मतलब दिख जाही। जी, का कहना चाहत हो अगर कहीं आना चाहत हो मतलब? बोलना चाहूँ कि मोला अतना सपोर्ट करे बर बहुत बहुत धन्यवाद। अउ ऐसी आप मन के मया दुलार मोर बर रही, त मैं हा अउ आगे तक जाहूँ। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद दीदी, बहुत तरक्की करा आप मन, बहुत अच्छा लगिस आप मन से मिलके। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन वीडियो जरूर बताओ। बिल्कुल आप मन एक बार चाय पी बर आवा, ये जगह में देख सकत हो आप मन, दादी वादी मन भी आवत हवय, ये देख सकत हो आप मन, बड़ा दूर दराज से आथे। इसे कैसे, का नाम है, का नाम है आप मन के? हाँ, थोड़कन बोल दो ना। नहीं शर्मा, कहाँ शर्मा? देख सकत हो शर्मात हे संगवारी, और भी बहुत से लोगन मन आवत हे उखर। तो संगवारी हो, मैं भी चाय पी चुके हूँ और संगवारी हो, मोला तो पर्सनली बतात हूँ कि चाय बहुत फैंटास्टिक लगिस हे संगवारी। एक बार आप मन भी आके पियो। और संगवारी हो, आज विधायक भी आए रहिस हे, फुल वीडियो आप मन ला नेक्स्ट वीडियो में दिखे ल मिल।